भाई हम लोग भारतवर्ष में रहिला तो यहाँ महिला के बड़ा सम्मान होला जी। जौन सम्मान हमारे भारतवर्ष में महिला के बा वो पूरे वर्ल्ड में कहीं नहीं है। तो महिला के बहुत अच्छे नजर से देखल जाला, उनके सम्मानित कइल जाला। तो हमरे खातिर सबके मन में, सारे व्यापारी बंधु के मन में सम्मान रहल। आ हमरे मेहनत के देख के वहाँ लोगिन अपन काम दिहनी, आ हम दृढ़ता से आ मेहनत से वो लोगिन के क के बढ़िया तरीका से दियनी। लेकिन हमरे मन में ही हमेशा डर लगत रहे कि कहीं अगला ही न कहे कि राउर माल ठीक नहीं है। लेकिन यही डर की वजह से हो सकेला भगवान शनिदेव भगवान के हम बहुत बड़ा भक्त हैं, कहीं वहाँ के हमार साथ देले होई, आ कहीं हमके ई नहीं सुने के मिलल। आज के समय में हम अपने बाबू कोनो कंपटीटर के यहाँ नहीं की गई, हम केहू के कारखाना नहीं की जानत। लेकिन जौन भी हमार व्यापारी बंधु मऊ, आजमगढ़, गाजीपुर, मतलब हम कम से कम 18-20 जिला में माल सप्लाई करी ना। तो जौन भी हमार व्यापारी भाई लोग आवेला, हम ही से उहे लोग हमसे कहेला कि रउआ फलाने के टक्कर देता नहीं, और रउआ उनसे आगे निकल गई। नमस्कार, प्रणाम। हम हैं अनुराग रंजन और रउआ देख रहा बानी खबर भोजपुरी। जैसे कि रउआ सबे जानत तानी कि खबर भोजपुरी लगातार सामाजिक और सांस्कृतिक मुद्दन पर बात कही लेके आवत रहेले। तो गोरखपुर के हमनी के एगो महिला उद्यमी जे जीरो से आज शिखर तक पहुंचल बा, आज जेकर नाम आज घर घर में लिहल जाता, उ संगीता पांडे जी महिला उद्यमी से हमनी के बातचीत कइल जाई। बता दी कि यहाँ के महिला लोगन खातिर लगातार अच्छा काम कर रहल बानी और महिला लोगन के रोजगार देवे के काम कर रहल बानी, जौन की समाज में आज के डेट में बहुत कम लोग कर रहल बा। तो बहुत बहुत स्वागत बा संगीता पांडे जी राव। सभी दर्शक लोगन के हमार नमस्कार, और आप लोग हमके देखा तानी, सुना तानी, ए खातिर हम आप लोगन के बहुत आभार व्यक्त करतानी। आ इहों के जे चल के हमरे लगे ले आईनी आ हमके आप लोगन ले पहुंचावतानी। सबसे पहला सवाल हमार ये रही रउआ से कि महिला होते हुए रउआ महिला लोगन खातिर रोजगार के अवसर उपलब्ध करावतानी। तो ई जौन रउआ अपन सिद्धि विनायक पैकेजर्स के जौन स्थापना कइले बानी, ई कब कइनी आ एकर प्रेरणा रउआ कहाँ से मिलल? ई तरह बहुत सही बात पूछनी है। आ यह बात सब लोग पूछेला, काहे कि हम मात्र 1500 रुपया से आज करोड़न के काम कर रहल बानी, तो लोग के विश्वास नहीं होला। तो ई सवाल तो हमसे हमेशा पूछल जाला। तो एक बात ई हम दर्शक लोगन के बतावे के चाहतानी कि हम महिला जे भी महिला है वो अपने आप के मतलब माई होके, बहन होके, बेटी होके, महिला के लोग ही सोचेला जे महिला है अभी कहाँ जाई हैं, बाहर नहीं निकल पाई हैं, 4 लोगों से बतिया नहीं पाई हैं। तो ई लोग के बात सुन के महिला लोग अपने मन में विचार ले आ लेला कि हम आगे कुछ नहीं कर पाई, हमके अपन घर गृहस्थी संभाले के बा। लेकिन नहीं, महिला लोगन के अंदर जितना जुनून और जितना शक्ति होला वो कोनो पुरुष के अंदर नहीं होला। ये हमार मानल है। काहे कि जौन शिव भगवान के हम लोग उपासना करेनी, तो शिव भगवान भी शक्ति के पुजारी रहना। जौन स्वयं पार्वती माँ रहली उस शक्ति रहली, तो शक्ति रूपा पुजारी ई पूरा हमार भारतवर्ष नारी शक्ति के पूजा करेला। तो यह बाती के तो हम यह कहब कि महिला लोग अपने आप के कहीं से कमजोर न समझे, और अपने के ये समझे कि हम बहुत सामर्थ्यवान बानी और हम जौन चाहब तन कर ले। लेकिन महिलन के साथे सबसे मजबूरी ओकर लइके, बच्चे, परिवार होला। महिला चाह के भी कुछ आगे नहीं कर पावेले। बहुत ऐसा महिला बाड़ी जेकरे अंदर बहुत जिज्ञासा बा, बहुत जुनून बा, लेकिन वो चाहताड़ी कि हम आगे बढ़ी, हम अपने खातिर, समाज खातिर कुछ करी, लेकिन वो अपने परिवार के दायरा में मजबूर बाड़ी, और वो अपने लइकन बच्चन के छोड़ के बाहर नहीं जा पावत। काम करे के इच्छा तो सबके लगे जागेला, लेकिन महिला लोग हमेशा अपने परिवार के लेके मजबूर रहेली, अपने लइकन के लेके लाचार रहेली। काहे कि अंदर से जन मातृ भावना होला उ ओके छोड़ नहीं पावेली। उ वही से जानल जाली माता,
यही से जानल जाली कि उनके अंदर से ममता नहीं खत्म हो पावेला, तो ममता के लेके आगे नहीं बढ़ पावेली। तो हमारियो लगे 9 महीना के लड़की रहल, आ हम चाहत रहनी कि कहीं काम करी। काहे कि हम जब अपने पति के परेशान देखी कि सीमित आय रहल, खर्चा रहल, तो हम देखी कि उ कमा के हमेशा परेशान रहे, तो हमरे मन में हमेशा विचार आवे कि हमहू कुछ काम करके आ उनकर कुछ सहयोग कर देती, तो हमन के परिवार बढ़िया से चलत, लइकन के परवरिश बढ़िया से हो जात। लेकिन एकरे खातिर हमें ई समझ में नहीं आवे कि हम अपन घर परिवार छोड़ के कौन ऐसा काम करी कि हम अपन परिवारों देख ली, आ अपने पति के 2 पैसा के मददों कर दी, हमरे लइकन के भविष्य सुधर जा। तो यही के ध्यान में रखते हुए हम एक जगह नौकरी करे गई नहीं। चाइल्ड लाइन एगो संस्था है PGSS के, वही में हम गए नहीं इंटरव्यू दे। तो हम इंटरव्यू दिए नहीं, हमार सिलेक्शनों हो गई। उ लोग कहल कि ठीक है आप काल से आई। हम जब अपने लड़की के लेके गई नहीं, तो लोग कहल ऐसा बा आप अपन लड़का लेके एजा काम नहीं कर पाई। तो हमरे मन में आई कि हम लड़का लेके काम नहीं कर पाई, काम तो हम पकड़ लिहनी, अब का करी। लेकिन काम करले के जौन जुनून रहल उ हमके रोक ही नहीं पौलस, कहलस कि नहीं काम करे आए। फिर हम अगले दिन अपने लड़की के छोड़ के आ काम करे गईनी। तो जब हम अपने लड़की के घरे छोड़ के गईनी, तो जौन अंदर से ममता रहल उ हमके धिरकारे लगल कि जेकरे खातिर तू इतना मेहनत करत ताड़ू आ ओके तू कुछ दे ही नहीं खू पावत। तो अबहिन तो ओके हमरे ममता के जरूरत बा, अबहिन हमरे लड़की के पैसा के जरूरत नहीं बा। तो हम यह सोच के वो काम छोड़ दिहनी। आ दिन भर सोची कि हम कौन ऐसा काम करी, कौन ऐसा काम करी। तो हम कहीं घूमत घामत गईनी, तो मिठाई के डिब्बा हम देखनी एक जगह। तो हमरे मन में विचार आई कि ई तो हम घरे रह के बना सकीला आ दुकानन पर सप्लाई देव, ऐसे हम अपने समय के सदुपयोग भी कर लेब आ हम अपने लइकन के कुछ पालन पोषण में मदद भी हो जाई हमरे। तो यह सोच के हम ई काम के चुनाव कईनी। जी, ई काम रुआ कब से शुरू कईनी? बाबू ई काम हम 2013 सितंबर में शुरू कईनी। 1 तारीख के जब हमरे लइका के जन्मदिनो रहे, तो वही दिने हम घरे पूरी सब्जी बनौनी आ बुढ़िया माई मंदिर जाके गरीबन के भोजन करौनी। आ वही दिन से हमरे ई लगल कि हम ई काम मतलब हम आज से शुरू करी। तो मंदिर पर से आके हम रात भर बैठ के 100 गो डिब्बा बनौले रहनी 8 घंटा में। कोनो भी बिजनेस शुरू कइल जाला तो सबसे बड़ बा कि जोन मार्केट बा, जहां जेकरा खातिर हुआ प्रोडक्ट मने बनावत तानी। जैसे कि हुआ मिठाई के डिब्बा बनावत तानी, तमाम तरह के सुंदर सुंदर डिब्बा बनता आज के डेट में। तो मार्केट में चैलेंज भी बा कि भाई जोन अदर और कंपटीटर बा ओकरा से हमनी के कम्पीट करे के बा, ओकरा प्रोडक्ट से हमर प्रोडक्ट के क्वालिटी बढ़िया रहे। ई सब के लेके रुआ कैसे चैलेंज के मने जोन बा मार्केट में चैलेंज रुआ मिलत हटे, ओकरा से कैसे रुआ मने अपन अपना आप के हमेशा अपडेट करत रहनी कि हमरा थोड़ा और अच्छा करे बा, और अच्छा करे। ई जाने बाबू, जब हमें काम में आईनी तो हम खाली बर्तन झाड़ू करे वाला एगो आम महिला रहनी। हमरे कुछ नहीं पता रहल जे हम कैसे काम करी, कैसे मार्केट पकड़े पड़ी। हम जौन आज मेहनत करत तानी हो हम नहीं जानत रहनी कि एक काम में हमके इतना मेहनत करे पड़ी। लेकिन एठो काम कैले के जौन जुनून रहल उ हमके सबसे आगे ले गई। हम गईनी तो जब हम मार्केट में बाबू अपन प्रोडक्ट लेके पहुंचनी, तो हमसे दुकानदार लोग कहे लगल कि मैडम आप का रेट देंगी। तो हम कहनी हमरे तो रेट नहीं पता बा, तो हम ओके रेट नहीं बता पाऊनी। तो पहले ओकरे बाद हम घरे आईनी, अपन सब सामान के रेट निकलनी आ अपन 8 आना 4 आना में फायदा जोड़नी। आ फिर हम दोबारा दुकान पर गईनी, कहनी हम रउआ के हई रेट हई सामान दे देव। तो वहाँ लोगन कहे लगनी कि रउआ तो बड़ा महंगा देता नहीं, हमरा तो एकरा से सस्ता मिलेला। तो हम सोचे लगनी कि आखिर हम सब दे के क के आ हम 8 आना फायदा जोड़तानी, अगला तो बिना फायदा के काम करत नहीं हुई, तो कैसे यहाँ के कहतानी जे महंगा मिलेला। तो हम ई सोचत बाबू गोरखपुर छोड़ दिहनी। हम खरीदारी करे लखनऊ चल गई। हमके लगल कि जब हम तनी आगे जाई तो हो सका हमें माल कुछ सस्ता मिले, तो हम मार्केट में अपन माल बेच पाई। तो यहाँ सब लोग लोकला से काम करत रहल
आ हम खाली सस्ता के चक्कर में बढ़िया के चक्कर में लखनऊ चल गए, तो वहां से हमके रॉ मटेरियल तनी सस्ता मिले लगल, तब हम दुकानन पर सप्लाई देवे लगनी। आ ओकरे बाद अथक प्रयास आ मेहनत से आ लोग के हमार डिब्बो पसंद आवे लगल। आ ओकरे बाद लोग के सब दुकानदार भाई लोगन के थोड़ा ही हमदर्दियों हमरे साथे रह कि भाई हम लोग भारतवर्ष में रहिला तो यहाँ महिला के बड़ा सम्मान होला जी जौन सम्मान हमरे भारतवर्ष में महिला के बा उ पूरे वर्ल्ड में कहीं नहीं है। तो महिला के बहुत अच्छे नजर से देखल जाला, उनके सम्मानित कइल जाला। तो हमरे खातिर सबके मन में, सारे व्यापारी बंधु के मन में सम्मान रहल। आ हमरे मेहनत के देख के वहाँ लोगिन अपन काम दिहनी। आ हम दृढ़ता से आ मेहनत से वो लोगिन के क के बढ़िया तरीका से दियनी। लेकिन हमरे मन में ही हमेशा डर लगत रहे कि कहीं अगला ही न कहे कि राउर माल ठीक नहीं है। लेकिन यही डर के वजह से हो सकेला भगवान शनिदेव भगवान के हम बहुत बड़ा भक्त हैं, कहीं वहाँ के हमार साथ देले होई आ कहीं हमके ई नहीं सुने के मिलल। आज के समय में हम अपने बाबू कोनो कंपटीटर के यहाँ नहीं की गई, हम केहू के कारखाना नहीं की जानत। लेकिन जौन भी हमार व्यापारी बंधु मऊ, आजमगढ़, गाजीपुर, मतलब हम कम से कम 18-20 जिला में माल सप्लाई करी ना, तो जौन भी हमार व्यापारी भाई लोग आवेला हम ही से उहे लोग हमसे कहेला कि रउआ फलाने के टक्कर देता नहीं, और रउआ उनसे आगे निकल गई। बाबू हमके ई सुन के बड़ा अच्छा लगेला, लेकिन हम न उनके देखत तानी आ न जानत तानी। ई हम खाली अपने व्यापारी भाई लोगन के मुंह से सुनेला। जौन रउआ लगे लोग काम करता पूरा ई पैकेजिंग के जो सिस्टम बा, डेवलपमेंट बा एकर, उ सब जे काम करता ओमे हम जहाँ तक हमरा जानकारी बा में अधिकतर महिला लोग बा, पुरुष के संख्या कम बा। तो रउआ जौन काम रउआ शुरू कईनी शुरुआती दौर में, जैसे रउआ बतौनी 1500 रुपया में बतौर महिला रउआ काम शुरू कईनी, तो रउआ मन में ई कब आइल कि आपन संघर्ष के रउआ देखनी कि भाई हमरा महिला होते हुए कितना संघर्ष हमरा झेले के पड़ता, तो आउ महिला लोग जौन समाज के बा जे तनी सा कमजोर बा आर्थिक रूप से, ओकरा के संबल प्रदान कइल जाओ ए कार्यक्रम के माध्यम से, माने जौन रउआ चला रहल बानी संस्था एकरा माध्यम से। ए बाबू जैसे मान ला हम तब महिला रहनी, तब महिला के समाज में, परिवार में, हर जगह जौन एगो भारतीय नारी के छवि होला ओके हर जगह बाबू सुने के बा, लेकिन सुन के समझे के बा आ ओके केहू से जबान नहीं खे लड़ावे के। काहे कि जौन हमन के मात्र पितृ से जौन संस्कार मिलल बा कि तू हमेशा हमन के दर्शावल गई बा कि तू बेटी हौ, तू लड़की हौ, एह नाते नहीं। काहे कि प्रकृति द्वारा बनावल हमन के एगो महिला है, तब महिला के अंदर संस्कार, शिष्टाचार, व्यवहार सब चीज बढ़िया रहे के चाहिए। काहे कि हमन के अपने घर से जाके दूसरे के घर भसा देनी, जेके हमन के नहीं जानत ओके हमन के दिल से अपना लेनी। तो ए खातिर माई हमेशा बेटी के समझावत रहेली कि तू बहुत संस्कार से, शिष्टाचार से तू के रहे के बा। तो ई हर माई बाप चाहेला, ई कहीं से गलत नहीं हम माने नी, हम जाने नी जे नारी है ओकरे अंदर नारी के गुण तो हो कहीं के चाहिए। हमके अपन भोजन बनावल, अपन परिवार देखल, लइकन के देखल, एकरे बाद अगर हम कुछ काम करे के चाहतानी तो ये सब काम के समेटले के बाद हम कुछ कर सकतानी। काहे कि जौन हमार पहला जिम्मेदारी मिलल बा हमें अपने परिवार और लइकन के देखे के मिलल बा, तो देखे खातिर मिलल बा। का पूछत रहा बाबू? जौन ई पूरा सिस्टम बा और डेवलप भइल बा समय के साथे, जैसे रउआ बतौनी कि 1500 रुपया से करोड़न के कारोबार आज रउआ कर रहल बानी, तो ये कारोबार के बढ़ावे में जनता के कितना सहयोग रउआ मिलल? देखिए, आप एगो और बात पूछले रहनी है, शायद भुला गए नहीं, हम भुला गए नहीं है कि आप के कारोबार के कैसे इतना कम में शुरू कैनी, आया आप कैसे महिलाओं के रोजगार देता नहीं। आप यहाँ महिला ढेर बाड़ी, ये बात है बाबू, हमरे किया महिला ये से ढेर बाड़ी। काहे कि जब हमहू वही महिला के तरह एक बार कहीं घूमत रहनी, भ्रमण में रहनी, काम के तलाश में रहनी, तो हमरे लगे लइका रहल, तो हम लइका लेके काम नहीं कर पाई। तो हम तो अपने के यहाँ अधिक से अधिक वैसन महिलान के रख ले बानी जेकरे लगे छोट छोट लइका बा। हम केहू के नहीं मना करेनी कि तू अपन लइका लेके न आव। काहे कि हम जाना तानी जहाँ माई रही तहाँ लइके रही हैं,
माई के छोड़ के लइके कहीं नहीं रही हैं, दुनिया में कहीं रह जाइए, जंगल में रह जाइए, लेकिन सब लइकन के माई चाहिए। तो ये भावना के हम हमेशा समझे नहीं। अब बहुत ऐसा मेहरारू लोग बा, महिला लोग बा जे हमरे के यहाँ नहीं आ पावेला, ओकर कुछ मजबूरी बा, बहुत लोग के लोग घर से निकलहू नहीं देला। भाई हमन के समाज में ये सब भी अभी बहुत लोग के अंदर बा, लेकिन वो भी महिला कुछ करे के चाहताड़ी, आगे बढ़े के चाहताड़ी। तो हम वैसा महिला लोगन के अपन सामान उमान घर ही भिजवा देनी, वो लोग अपन 2 पैसा काम भी कर लेला, हम अपन मंगा के भेज देनी। ये मजबूरी हमेशा समझेनी कि हम स्वयं एक महिला रहनी, हमके सपोर्ट करे वाला केहू नहीं रहल। तो हम चाहेनी भगवान अगर हमके कुछ हुनर दिहले बाना, तो हम महिलन के चाहे केहू इंसान के हम कामे आ सकी, यही में हमार सार्थकता बा। जी बहुत बढ़िया बात रउआ कहनी है कि चूंकि रउआ महिला रहनी और रउआ जो संघर्ष के देखले बानी उ चाहतानी कि और केहू के देखे के ना पड़ो महिला लोगन के। अब हम ई जाने के चाहेम कि राउर बिजनेस बढ़ रहल बा, रउरा और कोनो सेक्टर जैसे कि बा जो महिला लोगन खातिर काम कई जहाँ ज्यादा आसानी से मतलब आसान बा ओकरा खातिर, वैसन कुछ रउआ सेक्टर में अपन बिजनेस के बढ़ावे के कुछ चाहतानी कि ना? अपन बिजनेस हम बढ़ावे के चाहतानी, आ खाली अपने खातिर नहीं चाहत। हम काल ईद में गई रहनी गुलरिया, तो वहाँ मुस्लिम महिला बाड़ी हमरे साथे, हमार सहयोगी है, हम गुलरिया में उन से डिब्बा बनवावेला। तो जब हम वहाँ गईनी तो वहाँ बहुत मेहरारू घूमताड़ी, परेशान बाड़ी काम खातिर, लेकिन उनके लगे कोनो काम नहीं किया। और हमरे भारत सरकार का योजना बा कि इस समूह के माध्यम से घर घर काम पहुंचावल जाता, लेकिन फिर भी मेहरारू परेशान बाड़ी, कोनो ग्राम सभा के जगह नहीं है, कोनो काम नहीं है। तो हम तो चाहे नहीं कि हम अधिक से अधिक मेहरारून के काम से लगा सकी, और अगर हम लोग सारे मेहरारून के श्रम के उपयोग करल जाई जौन बाड़ी, तो ओसे ओकर ते विकास होबे करी, ओकरे साथे साथे हमरे शहर के, हमरे समझिए पूरा देश के विकास होई। एकरे खातिर हम चाहतनी कि ओ मेहरारून के श्रम के हम उपयोग करी आ ओकलिन के काम दी। लेकिन हमरे लगे अभी इतना स्टेमिना नहीं हो पावता कि हम हजारन मेहरारू के काम पर रख सकी, लेकिन हमरे लगे इच्छा बहुत बा कि हम वो सब मेहरारू के काम पर रखी जे कि काम खातिर परेशान बा, मजबूर बा, आ उ चाहता कि हमके घर ही में कोनो काम मिले। ये खातिर हमरे दिमाग में भी प्लान आवता, आगे खातिर हम चाहतानी कि अब अपने खातिर तो बहुत कुछ कहनी, ईश्वर के कृपा से हमरे तरह जे परेशान बा वैसा महिला खातिर हम कुछ ऐसा काम के निर्माण करी कि उनके घरे बैठल कुछ नहीं तो 100 रुपया डेली कमा ले, कुछ नहीं कर पाई है। मान ली बहुत मेहरारू के मर्द पियक्कड़ बाने, वो घर के दाल रोटी नहीं चल पावता, उसने घरे हम बाबू काल गई लानी। तो हमरे मन में विचार आई कि कम से कम सरकारी शिक्षा दीक्षा बा, सरकारी स्कूल बा, सरकार इतना सुविधा देले बा, तो लइके मान ला निःशुल्क पढ़ी है। लेकिन अगर एगो मेहरारू 100 रुपया डेली कमा ली तो कम से कम लइकन के भोजन करा ली, और जब भोजन करा ली तो लइके कहीं ना कहीं कोनो लायक बनी चाहिए। ये सबसे ज्यादा समस्या मेहरारून के लगे बा, कहे कि ये समय जौन आवे वाली हमन के पीढ़ी बा ओमे आदमी लोग जौन नीचे स्तर के बाना वो बहुत गैर जिम्मेदार हो गई बाना, यही खातिर सब मेहरारू काम खातिर परेशान बानी। एक बहुत जरूरी सवाल हम रउआ से करे वाला बानी, जाने के चाहतनी कि आज जौन महिला समाज बा, रउआ चूंकि संघर्ष करके और संघर्ष एगो गाथा बा कि एगो आम इंसान के अपन जिंदगी में कैसे संघर्ष करे के चाहिए, कैसे आगे बढ़े के चाहिए और सफलता प्राप्त करे के चाहिए। तो हम राउर एगो संदेश जाने के चाहतनी कि आम महिला लोगन खातिर रउआ का संदेश देम आज के समय में, चूंकि आज जौन हमनी के जमाना बा बहुत आगे बढ़ चुकल बा, टेक्नोलॉजी आ चुकल बा, तमाम तरह के सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स हमनी का लगे उपलब्ध बा, जौन कोनो हमनी के बिजनेस शुरू करतनी सब, कोनो तरीका के कला के क्षेत्र में आगे बढ़तनी सब, तो हमनी का लगे मौका बा कि अपन काम के आगे दिखावल जा सके। रउआ ओ दौर में आगे बढ़ल बानी जब टेक्नोलॉजी शुरू में आइल रहे, और रउआ लगे शायद उ साधन वगैरह ना रहल हुई कि टेक्नोलॉजी के उपयोग करके ज्यादा से ज्यादा लोगों तक पहुंचल जा सके। रउआ ओ समय में अपन मुकाम हासिल कइले बानी जब रउआ घरे घरे जाके अपन बतावे के पड़ल, कि दुकाने दुकाने जाके बतावे के पड़ल कि भाई हम एक प्रोडक्ट बनावतनी, एकरा के रउआ देख सकतनी कि प्रोडक्ट कैसन बा। आज के समय में रउआ महिला लोग के का संदेश देम?
हम महिला लोगन के, अपने बहन लोगन के ई संदेश देवे के चाहतानी कि जवन भी महिला काम करे के चाहताड़ी कि हम कुछ करी, आए बाबू सबसे ज्यादा समस्या त मध्यम वर्गीय परिवार में बा। जी काहे कि जे नीचे स्तर के महिला बाड़ी उ अपन कुछो क के, झाड़ुओ बर्तन क के, कुछो क के अपन जीवन काट लेताड़ी। लेकिन जौन महिला मध्यम वर्गीय परिवार के बा ओकरे साथे इतना बेड़ी बा, उ घर से बाहर भी नहीं निकल पावतिया, आ घरहू में ओके बहुत समस्या बा, लेकिन ओके कुछ न कुछ करे के मतलब इच्छा बा। त हम सबसे ज्यादा जौन संदेश देवे के चाहतानी, जौन घरेलू मध्यम वर्ग के महिला लोग बा उ लोग अपने आप के बहुत कमजोर समझता, आ उ लोग ये सोचता कि हम आगे अब हमार बियाह शादी हो गई, अब यही में हमार जीवन बा, हम आगे कुछ क नहीं पाई। तो ओ महिला लोगन खातिर हम कहे के चाहतानी कि उ लोग अपने इच्छा के मारे मत, उ लोग अपने से पूछे जे उ लोग का करे के चाहताड़ी, और जौन उनके मन में विचार आवे कि हम ई करे के चाहतानी वो अपने घर का तकार करें। काहे कि उनका वो सबसे पहला जिम्मेदारी है अपने परिवार के देखल, अपने लइकन के देखल। ये सारा कार कैले के बाद वो जौन उनके लगे समय बचाता ओमे वो अपन पहचान बनावे के कोशिश करें। मान ला उनका कला के क्षेत्र में अगर रुचि बा तो उमे जा, अगर मान ला कला नहीं आवता तो अगर उनका कुछ काम कैले के क्षेत्र में रुचि बा तो वो अपन काम करें। सही बात बाबू, कल आज ऑनलाइन के जमाना हो गई बा, तो दुनिया भर के स्विगी जोमेटो कई तरह के व्यवस्था चलल बा। अगर महिला कुछ न करे, बढ़िया भोजन बना के घर ही से अपने स्विगी जोमेटो द्वारा सप्लाई करें तो उनके कोनो दुकानी के जरूरत नहीं बा, उनके कोनो परमिशन के जरूरत नहीं बा। एक कार खातिर उनके घर के परिवार के सब लोग सहमति दे दी और सहयोग भी करी। तो ये हम बतावे के चाहता है कि महिला लोगन के अंदर जवन भी गुण बा वो अपने गुण के छिपावे मत। काहे कि वो लोग खाली अपने आप के गुण नहीं खे छिपावत, ये देश के विकास के रोकता। तो वो अपने गुण के जागरूक करे, आ ये देश के विकास में योगी जी, मोदी जी जौन सहयोग देता ने, महिला सशक्तिकरण के चलौले बाने, वो चाहता ना जो महिला जागरूक होके महिला घर से बाहर निकले। महाराज जी, योगी जी बहुत ऐसा मिशन चलौने जैसे महिला आज घर से बाहर निकलतो बाड़ी। एकरे पहले सब योजना रहल है, लेकिन इस सारा योजना मतलब इन पर कोनो कार्य नहीं होत रहल है। लेकिन आज जब से महाराज जी के सरकार आई, हमन के तो भाई महाराजा जी कहल जाए, मुख्यमंत्री हैं लेकिन गोरखपुर खातिर सब लोग अभी महाराजा जी कहेला, यह शब्द मुंह में आवेला। तो वहाँ के आज के समय में घर घर जाके छोटा छोटा जौन प्रतिभा बा ओके बाहर निकालतानी, ओके प्रोत्साहित करतानी। तो हमन के तो गर्व होके चाहिए कि हमन के ऐसा शहर में बानी, हमन का मुख्यमंत्री ऐसा बाने जेके पूरा वर्ल्ड चाहता। एगो व्यापारिक बात बताओ तानी बाबू, जैसे हम व्यापारी हैं, हम टैक्स देतानी, तो हम टैक्स देतानी तो लोग बहुत लोग कहा तारी टैक्स देतानी तरुआ तकलीफ नहीं क्या होत कि हतना कमात नहीं की तो हतना जीएसटी दे देतानी। तो आज बाबू हम जीएसटी देतानी, लेकिन एकरे पहले गुंडागर्दी के राज रहल है। उ टैक्सवा हमन से लिहल जात रहल है, लेकिन तरीका अलग रहल है, और उ पैसवा दे के हमन के निश्चिंत नहीं रहनी है। आ गुंडागर्दी के सरकार में खाली हमन के टैक्स दे के का बढ़ावत रहनी है, गुंडागर्दी। और आज जौन हमार महाराज जी के सरकार बा, योगी जी के सरकार बा, उमे जौन हमन के टैक्स देतानी तो हमन के विकास होता। व्यापारी निश्चिंत बाने, हम आज निश्चिंत बैठ के कार करतानी कि हम सरकार के टैक्स देतानी, और हम 12 बजे राती के घरे जातानी एगो महिला होके तो हमें कोनो डर नहीं है, कोनो भय नहीं है, हमरे तरफ के आंख उठा के देखे वाला नहीं है। सारा अपराधी मतलब कहीं लौकत नहीं है, कोनो चैन स्नेकर नहीं है लौकत, कोनो मोबाइल छीने वाला नहीं है लौकत। अब बाबू एकरे पहले जौन भी सरकार रहल है वो एक पर ध्यान नहीं देत रही है। महिला पर तो कोनो ध्यान नहीं रहल है कि महिला का करत ताड़ी, महिला के विकास कइल जा सकेला, महिला के विकास में पूरे देश का विकास हो सकेला, सब अपने बारे में सोचत रहल है। लेकिन जब से माननीय मुख्यमंत्री जी योगी जी भैनी, तब से वहाँ के महिला के बारे में सोचा तानी, और महिला के आगे बढ़ावे खातिर रोज एगो नया नया नियम निकलता। अधिकारी परेशान बाने ऊपर फॉलो करत करत, लेकिन वहाँ के देखा तानी कि हई हम नियम चलौनी उ सही जगह पर सामान जाता कि नहीं जाता।
तो हम तो पहले महाराज जी के बहुत बहुत धन्यवाद देवे के चाहतानी। आ हम चाहतानी कि वहाँ के यही ना करी कि सारा महिला लोग के काम मिले और महिला लोग अपने आप के आत्मनिर्भर समझ के आगे बढ़े। ऐसे खाली महिला लोगन के विकास नहीं क्या हो, ऐसे हमारे पूरा देश का विकास होता। और जब देश के विकास होई तो सबके अच्छा लगी, हमहू के अच्छा लगी, आपो के अच्छा लगी। यही से चाहतानी कि महिला लोग अपने आप के कहीं से कमजोर न समझे, अपने सशक्त होके जौने भी क्षेत्र में बा आगे बढ़े। बाकी हमारे मुख्यमंत्री जी हमन के साथे बढ़ले बानी जी। आखिर में हम एगो रुआ से सवाल लाइटर नोट पर जाने के चाहें कि रुआ भोजपुरी में बात कईनी, हमनी के पूर्वांचल के मातृभाषा जौन है तन भोजपुरी है, तो रुआ कैसा लगा था भोजपुरी में बातचीत करके? देखिए हमन के अपन मातृभाषा नहीं भुलाए के चाहिए। जब हमन के जगह पर बाहर से आके आदमी भोजपुरी बोल देता तो हमन के तो जन्म कर्म यही में भइल बा। ई त हमन खातिर सौभाग्य के बात बा जे भोजपुरी में हमन के बोला तानी। अपन मातृभाषा जौन है वो कभी केहू भुलाए के नहीं चाहिए। हमें बहुत बढ़िया लगता कि हम भोजपुरी में बोला तानी, हमें लोग सुनता। जितना हिंदी में लोग नहीं सुनी ना उतना भोजपुरी में के सुनत के बढ़िया लगी आ समझत के। तो हम चाहतानी में हमरे कोनो लाज नहीं है, कोनो शर्म नहीं है। हम अपन मातृभाषा बोलतानी आ सबके अपन मातृभाषा बोले के चाहिए। आ कम से कम हमारी संदेश बा कि लोग अंग्रेजी के पीछे इतना भुला गई बा कि घर में लड़कनों से अंग्रेजी में बतियावता। अरे हम इतना फीस दे के लड़कन के अंग्रेजी में पढ़ावतानी, ठीक बा लड़का अंग्रेजी बोले हिंदी बोले, लेकिन लड़कन के भोजपुरियो सिखावल बहुत जरूरी बा। तब तो पता चली कि वो कौने जगह के है, ओकर मातृभाषा का है। तई हम एगो संदेश देवे चाहतानी माई बहन लोगन के कि भैया लड़कन के भोजपुरी से दूर मत करो। भोजपुरी हमार मातृभाषा है, एहू के जिंदा रखो। बहुत बहुत धन्यवाद संगीता पांडे जी हमनी से बातचीत करे खातिर, खबर भोजपुरी से बातचीत करे खातिर। रुआ के दे रहल बा खबर भोजपुरी परिवार की भविष्य में राउर जौन महिला लोग खातिर रुआ उद्यम शुरू कैले बानी और आगे बढ़ो, तमाम हमनी के भोजपुरिया क्षेत्र के महिला लोगन के रोजगार मिले। बहुत बहुत धन्यवाद बातचीत करे खातिर। हम आशा आ उम्मीद आ विश्वास के साथ हम आज अपन बातचीत हमनी के खत्म कर रहल बानी कि भविष्य में फिर कबो जब रुआ से हमनी के बातचीत करन स त और तमाम व्यापारिक मुद्दा पर, सामाजिक मुद्दा पर हमनी के बातचीत कइल जाई। बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते।